टेबल काई है लूं जी के, मैं हटाऊं। विचार करियो, खेत रो फेरो दिया, ओई खाली पुराणी बात। ओहो। जद कहीं बापड़ का ट्रैक्टर। हाँ। ट्रैक्टर पर जद बाप रे कोई चौधरी आयो बाहर को। वो जेठ बैठा करो महीनों में घड़े कोई रेशम ठोक गयो, ड्राइवरी अड़ाई तक। हाँ, थोड़ी थी, हाँ, हाँ। एक बायो दे दियो। पूरो पूरो जमीन बेवण दियो। कहीं नहीं दी, मुरगाड़ रे बराबर एक टाइट है जो। जमीन उतर गो। बस एक पाए ब्रेक राख दियो, एक पाए रेसा ठोकी, खुद बो करिया, खुद ही टेक दियो। बेगो। मोय बेगो करियो, हमें वो कुण निकले बारे रे जेठ बैठा को, हमें तावड़ कम है, उन टेम में तो तावड़ ही घणो हो। उन टेम तावड़ लो पिघल जा। हाँ, ला पड़ती बारे कुण। ना, ना, पड़ी पड़ी लो पिघल जा। जेठ मैं तो बजा करी हूँ थोड़ो, खेत रे फेरो दिया हूँ, हेड़ गयो रे। एक दिन सोना नहीं आने। हूँ यो जाऊँ जड़े, ट्रैक्टर मैं दीदो अन चौधरी रे जण रो दिन पीरिया पड़िया। गाडे रो हाथ। बस एक दो जणा हुए के। अरे, ट्रैक्टर पर फसीड़ो। हम थोड़ा बंसीलाल हण ठोक काट देता बोर्डी रे। हाँ। दो तीन। उन टाइम रो मामलो बनी उठी। अरे। हुनी उठी तो रे। बंसीलाल तो अपन गौर है। हाँ, बंसीलाल पर दो हड़ पर ठोक काट दे मारे उन टाइम रो मामलो बनी उठी। हाँ। वाह, मने दे गयो चौधरी। होयो राजी? राजी वे क्यों नहीं भाई रे, हाँ। बोदे दूरी टाव। एक दो मिलिया। मने कहो के मारे तो ट्रैक्टर फंस गो, ठीक है। हाँ। तो मैं कहो, चौधरी साहब थे यूं तो क्यों फंसायो? हाँ। तो के हम वाला रामायण गावण का मतलब है। हम नवी करो कोई कोई। कोई एड़ो साधन करो जिनो टेक मार दी। साधन कट JCB ने करे नो। अरे। अरुण फोन करो, अरुण JCB लेने आ जाए। हाँ। क्रेन सही दे दो, ठाकर जाड़े उठे कर लो फोन, दो ही लेने आ जाए बौड़ा। सही है। उन टेम कट क्रेन। उन टेम कई बोलो। बड़ बड़ मारे में घणो। ओ, कर दियो ऊंचो एक बार। गार्ड तो उन टेम बुरी तरह हूँ। एड़ो गार्ड हाथी नो टाणो जड़ो। अरे वाह, तो गार्ड तो दुआ ही कही। हाँ, पछे तो गाँव के हवा की नटी बाज थोड़ो फर्क पड़ गो। पतला पड़ गो। हाँ, उन टेम में तो घणो तो गार्ड घणो। मैं ट्रैक्टर डोली दो एक ठकर ठोक गया। हाँ। दो एक ठकर पर ठोक, मैं कहे, मां चौधरी है, पण मां पर हाव फिर निकल जावे पहली भाई। अजमाइश तो करनी, रावण दीठा की जब धनुष रैण अजमायो। अरे वाह। रावण गयो तो रात रा। हाँ। के भाई ट्राई करो, उठे जो है कोनी, हाँ। हार बेच दी है। अरे। जो मैं नीचे खाड़ी पर खोद ना चिटुड़ी आंगली हेठे दी। टायर आलो ग्रीप रे। अरे। इयो करियो न टेर 2-1 इंची। ऊंचो आयो। मारो विश्वास हो मन। ओ, ऊंचो ले आओ। ओ, इने ट्रैक्टर ने तो ले ले। हाँ। भले मैं आड़ा थोड़ा करिया तो पछे तो मैं ऊपर पूरो। अबर मत लागो। मैं कहा, हम किधर करां अठे तो साधन ही कोनी, आदमी टावड़े को आवे नी। चौधरी कहे, मारे टायर हिड़क जाए, वो धूड़ रे मोय। लो। जदे आ ठानी धूड़ कौन टायर हिड़के? हाँ, वो हो सके टावड़े हिड़क जावे। जो की करी करन के ने काट। हाँ। मैं वाला, मने ठा पड़ो, मैं सुन सोयो, नौ मिला रही है। हाँ। पाछी मैं कहीं के थोड़ी जगह देन आयो तो मैं कहा, चौधरी, हूँ कहूँ जा, तुम कर को कर। हाँ। ओके, ठीक है। रोज जा सीट माथे, अरे, उठे मत मर, तू अठे नीचो जा। नीचो आ, ने। उठे बे इन्हों बाहर हलो जाए, हाँ। मार तो वो माँ को करी दो। हाँ। पर बेरो सेठ की पे। वाटा मैं आऊंगी दीदी, हाँ। ग्रीप रेट गाल है नो, है तो थन क्यों मारना तो धैने लिए। ओहो, चार टायर। हाँ, चारों नहीं, वो अठीलो टायर। एक टायर गयो। बड़, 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 टायर ऊंचो आयो, पर जो ना रे, बाहर आयो, मैं रोक। हाँ। उठी। हमें मैं चौधरी ने कह्यो, मको भाई, तू हेठे कहीं दे बाटा। हाँ, रे, रे, वो चौधरी ड्यूटी फिरे कटे बाटा ला दे, हाँ। धोरां में। हाँ। धोरां में बाटा दे, हम कौन बन डूगा जणो बाकी तो होता कटे बाटा। तो रेत ला दे होती। अरे तो अठी उठी वो फिरे ने, मारा आंगली काई उठी उठे। हाँ। देर कदी दे रे। हाँ, रे, वो। मैं हूँ, हेलो करियो रे, तू अठी आव रो, धन काई बुला दे। हाँ। तू आ पग की गोले लो आउट आली, अड़ी पग की हेंडी पैर ने। अरे वाह। मैं कहा, तू पग के भर भर मुआ से। अरे। खाडे। हाँ। जब थे मोनो नी डूंगरी 45 मिनट, वो खपियो जणो खाडो। पग की डूंगरी। जड़े हूँ यो। पैर पकड़ियो, ट्रैक्टर में वाला वाला छोड़ दी धन। हाँ। जब आ आंगली मार 7-8 दिन अकड़ी उड़ गई। अबे। क्यों ब्लड बंद हो गयो आंगली रो। लो, करो बात। अने आज चौधरी राजी होयो। क्यों को बड़ो न्याय कर दिया। बात काल मिलियो। मैं कहा, चौधरियों, ए तो कहीं के मैं तो पहले वापस छोड़ दिया, बस मारे तो पग में होकर लेती हुआ, मान लिया। ओहो, तो फिर माथ पर दियो कोनी? घणी भोंक फिरतो हूँ तो खड़, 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 ये नहीं। बती कोती। नहीं, म्हारे जो हरसिंह ठाकर जो कोई पग होकळे माथे कूदियो तो नहीं। नहीं, पर किनी हिम्मत ही कोनी, नहीं, होकळे माथे पग दे, हमने जटियो आवणो पड़े। ओ। मिल भिड़णो पड़े, माथे धके शरीर तो। हाँ। यो टेक उंगली माथे उठावे, जको हम लड़े। कुण धरे? भाव पर मैं आगे आळ को। हाँ। पण माथे पग देवणी कोई होतो ही कोनी, जलमी ही कोनी। ए, लो। उण टेम में। मैंने बोला, हाल खोल ही कोनी, आखिर। आखिर मैं कहो, भाई, है, मोन लीला के, ओ मोन लीला का तीजो रो पर गांव में क्यों नहीं पूछ ली, सब आवे जेड़े जो भाई, मैं कहा, मो घणो खोलो मारे, तो कोई पग देवणी है, और कोई पग देवणी है। बात भी गांव भी जो करो। हाँ। जणा पर मैं तो आ खोल फिटी करी। हाँ, बोल बे। अरे वाह। बे बोली बले नो काम करियो, डांग मारे पगूं, मैं मारे बाहर बैठी, पण री जड़े कोई हमें माली कटे मने मिली। हाँ, होकळे माथे पग दियो, इतो मतलब बड़ो तो उण टेम में। जय हो। ओ ट्रैक्टर चौधरी अजे याद करे, हम नौ ट्रैक्टर रहे उण चौधरी। अरे। ठीक है नी? आज उन्हें नौ ट्रैक्टर रहे। अरे वो थे आमनी वो सुनी तो अजे पसीद बात बनी वो है ना बड़ी, वो बेचे को। वो बेचे को ना, पसीद बात 50 लाख रुपया दो तो बेचे को, इतनो हो लगतो ट्रैक्टर। वो जन लाख हो लगतो नहीं है, हूँ जेठ में लाख में बार कौन नहीं। जना तो हो लगतो एक ना हो यार। हाँ। जय हो।